तो भाई लोग रियलमी लॉन्च कैले बा बहुत ही बेहतरीन फ़ोन रियलमी 10 प्रो 5G रियलमी 10 प्रो प्लस 5G फ़ोन। ये फ़ोन काफ़ी हद तक अच्छा बा लेकिन काफ़ी हद तक कमी भी बा काहे से कॉपी वगैरह बा ये फ़ोन। तो चलो आज हम देखाओ तनी इमें का अच्छा बा का बुराई बा। लेकिन दोस्तों अफसोस के बात ये बा कि इंडिया में भी लॉन्च नहीं केवल चाइना में लॉन्च भइल बा, इंडिया में भी आए वाला बा, कब आए वाला बा, सब कुछ जानने लोग का एकर दाम होई का इतना दाम में अगर मिलो तो तू लोग ले सकल, सब कुछ बतावे वाला बानी आज के वीडियो में। का तू लोग ये फोन के वेट कर लोग चाहे ना कर लोग सब कुछ समझ लोग ये वीडियो देखला के बाद से। तो चलो लो भाई लोग फटाक से हम करते हैं ये वीडियो के शुरू। तो भाई लोग सबसे पहले हम बात करें रियलमी 10 प्रो 5G के बारे में। देखो लोग इमें लागल बा 6.72 इंच के एगो फुल HD प्लस IPS डिस्प्ले जौन की 120 हर्ट्ज रिफ्रेश रेट के साथ बा। साथ ही में तहार लोग इमें क्वालकॉम के स्नैपड्रैगन 695 5G वाला प्रोसेसर देखे का मिल जाता जाना में तू लोग नॉर्मल में गेमिंग कर सकेला लोग। साथ ही में तहार लोग के 5000 mAh के बैटरी के साथ ही 33 वाट के फास्ट चार्जर देखे का मिली जाना से तहार लोग के फोन के चार्ज होके में 1 घंटा 20 मिनट के ऊपर हो जाए, समय तो लगे जाए चार्ज होके में। एक बार चार्ज कर ले बोलो तो तहार लोग के फोन बहुत ही आसानी से दिन भर का बैटरी बैकअप दे दी। नॉर्मल यूज पर गेमिंग कर बोलो तो 4 घंटा का बैटरी बैकअप दी। साथ ही में तहार लोग के में 108 MP के प्राइमरी कैमरा बैक में आ 2 MP के गोरी कैमरा चिपकल मिल जाए आ 16 MP के फ्रंट में कैमरा देखे के मिल जाए। LPDDR4H के रैम सपोर्ट देखे के मिली, UFS 2.2 के स्टोरेज सपोर्ट देखे के मिल जाए। देखो लो भाई लोग ये फोन काफ़ी हद तक रियलमी का जो 9 प्रो 5G वाला बा वैसने सेम बा, मतलब कि सेम समझो लोग फोन थोड़ा सा में अंतर बा। जैसे कि डिस्प्ले में बा उसमें लगल 6.6 इंच के LCD डिस्प्ले में लगल 6.72 इंच के HD डिस्प्ले और साथ ही में तार लोग के 64 MP के कैमरा उसमें देखे के मिली, 108 MP के कैमरा देखे के मिलता, बस यही जा अंतर बा। देख लो भाई लोग दाम के बात करी तो चाइना में लॉन्च हुआ तो चाइना से इंडिया में अगर कन्वर्ट कर जाता तो 8,256 वाला से ही शुरुआत बा। तो 8,256 वाला यदि लेता रहो तो 19,000 के आसपास में देखे के मिल जाए। साथ ही में 12,256 वाला भी एगो वेरिएंट बा लेता रहो तो 22,000 के आसपास में देखे के मिल जाए, जो उनकी काफ़ी हद तक अच्छा, मतलब कोई मामले में अच्छा बा कोई मामले में मतलब कि कमी भी हमरा लागल। तो फोन ज़्यादा कोनो खास ना कहल जाए। हाँ यदि अच्छा प्राइस पर आवत है इंडिया में तो सही कहल जाए। तो प्राइस बताएं इंडिया में कितना प्राइस पर आवेला बा, कब तक आवेला बा। तो चलो लो भाई लोग हमने तो देखी जाए रियलमी 10 प्रो प्लस 5G के बारे में उसमें का लागल बा। देख लो भाई लोग रियलमी 10 प्रो प्लस 5G में लागल बा 6.7 इंच के एगो फुल HD प्लस एमोलेड डिस्प्ले जो उनकी काफ़ी हद तक अच्छा बा। आई कप डिस्प्ले बा जो उनकी लुक वगैरह में भी काफ़ी हद तक अच्छा बा। साथ ही में ताल्लुक से के में 120 हर्ट्ज रिफ्रेश रेट देखे के मिल जाए जो उनकी सही है बा। चलो लोग भाई मान सके तंजामी के सही बा। 800 निट ब्राइटनेस वगैरह देखे के मिल जाए, HDR10 के सपोर्ट देखे के मिल जाए। यही में आता है लोग के में डिस्प्ले ही फिंगरप्रिंट देखे के मिल जो उनकी काफ़ी हद तक अच्छा बा। लुक में तो चार लगा देता है, तो कप डिस्प्ले बा डिस्प्ले फिंगरप्रिंट मजा ही आ जाए वाला बा। देख लो मीडियाटेक के डायमेंसिटी 1080 वाला जो प्रोसेसर बा 5G वाला वो एम लागल बा जो उनकी 6 नंबर बेस प्रोसेसर बा। ये प्रोसेसर ज़्यादा कोनो हाई नहीं है ज़्यादा कोनो कम नहीं है। तू लोग देखल बा क्वालकॉम के जो स्नैपड्रैगन 768G होला चाहे मीडियाटेक डायमेंसिटी 920 वाला सेम वैसे ही बा, ज़्यादा कोनो इनमें अंतर नहीं है। ये फ़ोन काफ़ी हद तक अच्छा है, ज़्यादा ये फ़ोन कॉपी नहीं है कैले। और रियलमी नोट 9 प्रो प्लस वाला बा उसके ज़्यादा ये कॉपी नहीं है कैले, मतलब थोड़ा सा अंतर तो बा देख सकते बहुत हद तक अंतर बा। ये फोन में कप डिस्प्ले वगैरह लागल बा तो इसे दूर तक कोनो टक्कर नहीं है और ये फोन काफ़ी हद तक हमरा अच्छा लागल। देख लो भाई लोग ये लोग के 3 गो वेरिएंट में देखे का मिल जाए। हाँ भाई लोग 3 गो वेरिएंट में देखे का मिल जाए। तू लोग का बोलो कौन कौन 6,128 8,256 12,256। चाइना के प्राइस के बात कर जाओ तो 22,000 के आसपास में ये लोग चाइना में देखे का मिला था। लेकिन दोस्त लोग अगर इंडिया का बात करी तो इंडिया में तालों के 25,000 से भी नीचे देखे के मिल जाए। हाँ भाई तो चलो लोग एक्चुअल प्राइस तालों के बता दी दोनों फ़ोन के बारे में। देख लो भाई लोग ये दोनों फोन तारा लोग के इंडिया में दिसंबर के महीना में देखे के मिल जाए, दिसंबर में 10-15 तारीख के देखे के मिल जाए। ई फोन में तारा लोग के बहुत ही आसानी से सब कुछ एगो अच्छा खासा बा। लेकिन जो रियलमी 10 प्रो 5G वाला बा थोड़ा अच्छा ना लगल, लेकिन प्लस वाला जो बा तो काफ़ी हद तक अच्छा बा। देख लो भाई लोग 10 प्रो वाला जो फोन बा ये तारा लोग के इंडिया में 22,000 के आसपास में देखे के मिल जाए। शुरुआती वाला जो 8,256 वाला बा तो बहुत ही अच्छा दाम पर यदि आवता तो हमने के फोन के ले सकता है इंडिया बहुत अच्छा बा। मतलब थोड़ा सा तो अंतर बा जो उनकी काफ़ी हद तक अच्छा बा। अच्छा तो है कस्टमाइज ये फोन लागल लुक वगैरह मामले में अच्छा बा। जो रियलमी 10 प्रो प्लस 5G वाला बा ये ताहा लोग के 24,000 के आसपास में देखे के मिल जाई। इमें कप डिस्प्ले वगैरह बा जो उनकी काफ़ी हद तक अच्छा बा। इहो फोन के तू ले सकता लो, मतलब ये फोन के तू ले सकता लो ज़्यादा काफ़ी हद तक अच्छा बा। ये फोन देख लो भाई लोग सब कुछ मतलब दिल ही बा। कप डिस्प्ले वगैरह बा जो उनकी सही बा। तो तू लोग वेट कर सकता लोग, और लोग फोन बा तो मत खरीद लो, दिन वेट कर लो। यदि फोन लॉन्च
लॉन्च हो जाता तो अगर रियलमी का लवर वाले तो लोग फ़ोन के ले सकता लोग, काफ़ी हद तक अच्छा रही। और रियलमी कई सारा फोन लॉन्च होके वाला बा, ऊपर वीडियो ना वाला बानी। तो देखो लोग भाई लोग तहा लोग के का सुझाव कमेंट करके जरूरी बताइए लोग, हम वही के जरूर ही पढ़ेम। तो यही साथ हम वीडियो करे चाहते हैं समाप्त, मिलते हैं तहा लोग से एगो अगला वीडियो में। तब तक खातिर बाय बाय, जय हिंद, जय भारत, जय बिहार।